जय सूरज महाराज। हाय माँ। आजा बेटी, आजा, मैं तो परे मुंह कर लूंगा। लोग नू ही कह सै, जाड्डा सै, जाड्डा सै। देखिए, गात में पसीना आ गया। ओहो, माखी पड़गी। ले, काट दी ना, कोए सा नै देख लिया ना, ये दूध नै भी ना पीवेंगे। माए। हाँ। एक काम कर दे परमा। के? चाहे तो तरला कोई सा कमरा खाली करके दे दे मन्नै। मेरे पै कोनी रह जा ऊपरले चुबारे में। के हो गया, मच्छर हो गए? मच्छर वाली बात कोनी माँ, बाथरूम में बड़ रही थी, मेरा बाबू लत्ते काढ के खड़ा हो रहा छात के ऊपर। कोई बात हुई बता। के करूं बेबे, ये पड़ोसी भी न्यू कह थे, अक हम तो छात पर रहण की टाल कर द्यां हां, तळै सामान नै ठा ल्यावां, थारा बूढ़ा तो डटै कोन्या, अर हम कितने एक दिन घूंघट काढांगे। तो माँ, बाबू बालक थोड़ी है, सोचना चाहिए, हैं? इस बुढ़ापे में एक्सरसाइज करके कड़ै जागा यो, और जब करणी है, जाहिर होगी तड़के खेत में चला जावै। हाँ ले, खेत में जा था, उठै तो 9 बजे है, अर इब बेरा जंगल पाणी होए जा रहा होगा छत पे, हगता भी कोन्या। मन्नै ना बेरा परमा, संभाल ले जा तन्नै। अच्छा भुंडा काम हो रहा है। चाय बनाऊं मैं तो एक कप। डट जा, मेरे तलाकी आले। परे हो थाण नै। क्या हो गया? तेरी जानकारी खातर बता दूं, इस घर में बहू बेटे भी रह हैं। और वा कृष्ण की बहू, वा भी उलाहणा दे थी इस बात का। अक तड़के पहले अब बूढ़ा ढांड चढ़ जा छात के ऊपर है, हैं, काढ के लत्ते, इतना शर्म नहीं आता? अरे बीच में आंगण में तो कोन्या मैं, छात पे सूं। लुगाइयां तै भारा सौदा हो रहा तेरा गंदे। बचपन में मेरी माँ नै अच्छा खुआवड़ा मैं तै, टिंडिया घी नू दिया करदी, और जवानी में मैंने पहलवानी कर रखी है। अरे बुढ़ापा आ गया, खाल तो लटकाएगी, नहीं तो मन्नै सलमान खान कहा करदे। जवानी नू देही आ लिया करदी। हालती होगी जवानी में तेरी देही। इब तो तू पसरया पड़या है चारों ओड़ तै, बैठा है जब सब किमे लिकड़ै है और खड़्या हुआ है जब सब किमे लिकड़ै है। क्यों यो मूत पी पी कै तू एक्सरसाइज करै है? क्यां की बाट देखै है? अरे ये तो दो घूंट सांझ नै ले ल्यूं सूं, और यो तो एक्सरसाइज तै नू थोड़ा पेट कम हो जाएगा। पेट कम ना हो, ये पेट के भीतर का सौदा कम हो जाएगा। कोई आंत, कोई लीवर, कोई किडनी, ये कम हो सकै हैं, और बाकी इसकी बाट ना देख तू, अक यो कम होगा। और आज तो तू छात पर पा गया मन्नै इस हालत में, जा आज पाछै, हैं? वा रीना के करण लाग रही, वा बाथरूम में बड़ रही थी, तू न्यू न्यू करण लाग रहा था। तो मेरे ध्यान कोन्या था, आड़ै ना ध्यान रख इस बात का। म्हारै लेखा कुएं में ना गेरै। ठीक सै, नू घर में तो जो बालक उसमें जान ग्राउंड में, उसमें चल्या जांगा, टाळा कर दूंगा। उड़ै तै भी उलाहणे आवेंगे। हाँ, नीचे जा और दूध गरम ना कर, पहला है ना नींबू पाणी बणा, अच्छी बर्फ गेर उसमें। देख पसीना आ गया, देही तोड़ बगाई मन्नै। लत्ते पहर ले सट दे नै, ना तेरे नींबू पाणी प्या दूंगी तन्नै मैं। ए जूती भी पहर लिए। अरे पहर आऊंगा, क्यों कां कां करै है? इबे तो टेम होया था, घामड़ा सा लाग गया था, सही था। माँ, जा हूँ मैं। अरे तू तो जा है, उसनै भी संभाल लिया कर, हैं? तेरे तै छोटा है, कित कित हांडता होगा, कोई ब्याह भी कोन्या करेगा। किसी बात करण लाग रही है माँ? अर या उम्र है उसकी मौज लेण की, खेलण खाण दो। कल ब्याह होए पाछै तो फेर वो ना जिम्मेवारियां में घिर जाएगा। कितने एक दिन खेला खावैगा? हैं? उम्र लिकड़ जाएगी जिब रे। तो क्यां में उम्र लिकड़ गई? कोए धंधा पकड़ लिया, ब्याह भी हो जाएगा। धंधा भी ना पकड़ा वो, धंधा कोनी पकड़ा वो, और उसका ब्याह भी नहीं होणा, न्यू रहेगा। क्यां तै कोन्या होगा ब्याह? बखत हुई। बखत का के बेरा पाटा है बाबू, मन माना दो दो हो जा। ओ भाई, डाट, अपनी जुबान नै डाट। म्हारे का तो एक का हो जाएगा ना, वो है बहुत सै। मैं तो इस्से की माला बजी जाऊं, अक कित ब्याह हो जा उसका। जब तेरे तक आज थोड़े ना होगा, संजोग तो परमात्मा बणावैगा। अरे हरेक चीज टेम की टेम घड़ी हो सै। बस उतरी ना हतरी, जा कर ले काम। अरे पी कोन्या रह्या मैं, जाड़ में देख एक बै, बेरा कोनी केळ रहा, देखिए। माँ, मैं जाऊँ, तुम देखते रहो। छोड़ तो। अरे मुंह ना बंद रखा कर, बहुत मुंडी छिड़ांदा है, बुरश करया कर तड़के उठती ए, समझ गया? करूँ। क्या के काटड़े खा है? करूंगा बुरश है, रड़कै लागी मी जाड़ में, जी मारूं जी बे। इतना क्यों घबरा रहा है फिर? ब्याह ही तो करया है, और जब मैं छोरी होके ना डरी, तो तू क्यों डरा है इतना? यार, मैं न्यू कहूँ बस, आज आ जाना मेरे माँ घर तै बाहर पा जाए मैंने, पाछे फिर सारा सौदा सेटलमेंट हो जाएगा धीरे धीरे करके। माँ ने तो ऊँ भी बेरा पटेगा, और पहले मैं तेरी ये गलती मानूं, बताई कोन्या तने। तो फिर एक काम कर, हाँ। ये एक काम कर, या माला मूला पहर ले अपने, ताकि भीतर जाओगी ना, न्यू तो बेरा पाटना चाहिए अपने ब्याह कर रखा है। या पहरनी जरूरी है के? यो मांग में सिंदूर, यो मंगलसूत्र दिखण लाग रहा है ना। न्यू किसे ने भरोसा ए ना होगा, ये न्यू ही ले यहाँ फिर आपां। ले। पहरी तो थी मंदिर में। ये फिर पहर ले। चल आई। चल। आ जाओ। बोतल भी कित कित लको के धर रखी है। रीना ए। हाँ माँ। उरे नै आ। हाँ। देखिए गेट पे कौन आ रहा है? गेट तो खुला है, ना बड़ा माँ। ए माँ, मेरा बाबू ब्याह करवा लिया मुकेश का। देख, तावड़िया। खा लिए रे इस आदमी ने। मन्ने ब्याह करवा दिया। ओ तेरा भला हो ज्या। ओ बेहूदे, घर में कोई काम करा ना तो बूझ लिया कर बड्डे छोटे तै, अक यो काम करणा सै कि ना करणा सै, हैं? कती तन्ने तो शर्म तार के धर दी, देखिए। ठीक है। कितने के? हाँ भाई, थोड़ी घणी शर्म आओ है। अरे न्यू तो बता दे, अक सै कित का यो सौदा? बता रहा है, इसा काम क्यों करया तन्ने? इसने करया है? अरे तू गल गला का चलण लग रहा है, तेरे पच पच चलण लग रहा है, किसने करया है यो? तो फिर मन्ने के बेरा, मैं तो बाहर तै आया सूं। और मैं तो इसे, बाबू। फिर मैं तो इसे धमकाऊं सूं, यो काम क्यों करया तन्ने? मैं तन्ने कहूं सूं, फूफणे, यो ब्याह कित करवा लिया है छोरे का? मैं करवा लिया है। और के तेरी माँ का लोग करवा लिया है ब्याह? जिब की तू मन्ने सुणाऊं थी ये। और किसने सुणाऊं थी? माला घाल के गाल में लेण लग रही ना पचा पचा, शर्म नहीं आई? के आदमी ने देखा होगा तू? अरे रुक जा, क्यों टाडे है? मन्ने ब्याह कोनी करवाया, बता दे रे, तू जाने रास्ते कर रखी सै। मैं करके लाया हूँ माँ ब्याह। ले बस है। तू करके लाया है? हाँ। किस तै बूझ के करके लाया है भाई? माँ, वो मैं बताऊँ, अरे फिर तू मन्ने बेरा था नाटक ही भाई, माँ तो। फिर न्यू ब्याह होया करे के? हैं? अरे कित की सै, के सै, के खानदान सै, क्या का भी ना बेरा? भाई माँ, ये इतने इतने सवाल करेगी ना, अर इनके जवाब दूंगा मैं, और फिर लास्ट में तो न्यू कहनी है ना बेटा, कोने मिलते अपना तो। हाँ, या बात मैं पहले ही कह दूँ हूँ, जड़े तै ले आया है ना, उड़े छोड़ आ, हम न्यू ब्याह नहीं मान्या करते। ना माँ, इब कोनी छोड़ के आ सकता मैं। तन्ने बेरा इसके घर के इसका ब्याह करें थे माँ, और या तो फांसी घाल के खड़ी हुई थी उड़े रूम पे, बोली मैं तो मरूंगी मुकेश, मैं कोनी छोड़ूं तन्ने। या फांसी या ना खावा थी, ये फांसी हमने खानी पड़ेगी। या फांसी और तेरे घर में खागी तो सारा कुणबा जेल में सड़ेगा। क्यों खाओगी माँ? खुश है उरा के ने? अच्छा हाँ, तो खुश है या। अच्छा बोल ले, अशुभ ना बोल ले। भाई, इसने है ना छोड़ आ। ए ले, मैं तो घरां बाड़ूंगी नहीं इसने। ना माँ जी, मैं कोई भी शिकायत ना आने दूँ अपने। ए, शिकायत ना आने दे, तेरे शर्म लिहाज सै, हैं? आगी तू टंडी रा ठा के, गल में घाल के इसने बाज लड़ता है। बस ना माँ। के बस है? ये देखी माला घाल के खड़ा हो गया। मुकेश, के करा तन्ने यो? भाई। अरे ठीक सै, किमे कर दिया लिया, क्यों गाल में तमाशा दिखाओ, भीतरे पूछ लियो, छोरा है। भीतर तो जाना कोन्या ना। तो माँ एक बात बता, इब या मर गई उड़े, इसके घर क्यां ने बेरा मेरा इसका चाल रहा है, फिर कोनी फंसोगे तुम? हाँ ठीक है, सारा कुणबा जेल में जाएगा। अरे माँ, इब ब्याह करे लिया, क्यों जुलूस काढण लाग रही सै इसका? न्यू कर, इसने ले चल, इसके कदम तो बहुत शुभ पड़े हैं अपने घर में। अच्छा रे। क्यों? जो अपनी जमीन थी ना, उड़े एयरपोर्ट एक्वायर हो गया। ओहो, मौज होगी। के हो एक्वायर? बता ना भाई। हवाई अड्डा बनेगा माँ। फिर हमारा के जमीन चली गई आज। अरे पीसे आवेंगे ना रे, सोचे भी ना थी इतने आ जाएंगे। मैं न्यू कहूँ, 1 करोड़ का किला है। बोल। कदे बहम हो। लक्ष्मी आई सै। मतलब 4 किले 4 करोड़ के। हाँ। करोड़पति बन गए। देख ले, माँ भी तो मानती होगी ना। अरे, अरे मानना, हाँ, चाल ना, कौन नाटेगा? चल, आ जा। आजा बेटा। खामखा सिर पर भगवान जिंदगी लगाओ थारे दोनों के। 4 करोड़। आ जाइए बे। 4 करोड़ धरांगे कड़ै? अच्छी बात, कड़ै सैं ना, उड़ै हैं कोन्या घर में। अरे माँ। पैसा सोइए। मैं न्यू कहूँ, जा मेरे ते मिली थी ना, हाँ। मिलती मिलती मेरा एडमिशन हो गया था। ले, देख। ले। रेखा बेटी, मंज के कासण। हाँ ताई। ये तो मन्ने दे दे, घेर में चली जा। एक तांसला गोबर का रह रहा बेटी, वो गेर आ बेटी ओड़ै में, अर आंदी ये गोस्यां का तांसला भर ल्याइए, अर गोबर रह रहा बेटी पाथणा, वो पाथ आइए। भाभी भी चली जाए मेरी गेल। वो तो नहावै है बेटी। अच्छा, चल ठीक है, तो मैं कर आऊंगी। देख ले, ना बनता हो तो फिर मैं जाऊं। ना ताई, किसी बात का, कर आऊंगी मैं। ठीक सै मेरी लाडो, स्याणी बेटी है। के करण लाग रहे हो यो? हो टीवी ठीक, के हो गया? ठीक ठाक चाले है? ताऊ खड़्या सै नीचे, सुन लेगा। फिर के करूं? टीवी तो ठीक चाले सै। अच्छा। डायरेक्ट तार लगावांगे बिजली का खंभा पर तै। तन्ने बेरा है, जाड्डां में राड चालण लाग रही, कितना बिल आवे है। फिर इसका क्या करोगे? दो पीसे बच जाएंगे। अच्छा। ये तो ओड्डा ले रहा हूँ मैं। बिल की इतनी चिंता हो रही, अर वो तेरी माँ नीचे चालान पड़वाओगी उसका रे। माँ क्यां का चालान पड़वाओगी? ये बता, तार लाया भी ना है। बिजली का चालान की बात ना कर रही मैं। तो? रे, समझ्या नी, इतनी बेबे के परते की बात कर रही है तेरी माँ। तो फिर ब्याह तो करना ही पड़ेगा, सारी उम्र कुकर घरां बिठाए खुआवां इसने। कै साल की हो रही, तन्ने बेरा है? खर्चा कड़े तै ल्याओगा, खामखा की आफत नै ओटण लाग रहे। या आफत तो काका मरया नै जी पाछे माँ बाबू नै ओट राखी सै, और इब तो इस आफत नै टालण का टेम आ गया। टाल तो बे सकदी है, देण लेण ना कुछ ना है, पहले बताऊं हूँ। तू के बताओ तो मन्ने भी दिखे सै। हाँ, तो किसे इसा टोह लिए, उठा के ले जा। हम ना देवां कुछ भी। लेंगे करके, ना घणी खामखा ही भड़क करया कर मेरे भी अर तेरे भी। हाँ, भड़क भी मैं ही करूँ हूँ। कोई बात कोनी, जा नीचे देख, गाल में कोई देखे तो ना है। ठीक। तार लाऊं मैं, और अच्छी बात। लाइट आंदी है, बता दिए मन्ने। अच्छा बात। हाँ। आज तो सुथरा घाम काढ़ राख्या, आराम लागे सुखा देगा लत्ते। दो दिन तो कती इतनी धुंध बरसाई। सुणे सै के? हाँ। के करे तू भी, सारी लत्त्यां के लागी रहे। यो भी काम में सै, तू बता के कहे? रोटी घाल दे, भूख लाग रही है। रोटी तो मैं घाल ल्याऊंगी, बैठ जा एक बार। न्यू बता, सारे कामां नै तू ध्यान दे के ना कर ले है। हाँ। जो काम मेन है, उस पर तो तेरा कती नू याद नहीं रहता, अक यू काम भी जरूरी है। ऐसा क्या हो गया जरूरी? क्यों, या छोरी ब्याहण के लायक कोनी हो रही, इसके पीले हाथ कोनी करने? अरे कोई ढंग का छोरा मिलेगा जब तो करांगे। ढंग सर का छोरा देखेगा, न्यू बेरा है, ओड़ मुंह पाड़ेंगे, घर जमीन बेच के नै भी आगा कोनी आंदा है। अर छोरा तेरे भाई ने देखे ना राख्या है, ब्याह करके जा रहा अगला, उसका क्यों ना बेच देता? अरे वो तो नंगड़ हैं, उनका क्यूकर कुआं में धका दूं छोरी नै मैं? जिब दूसरा देखणा ना, अंगूरी बताओ थी एक छोरा, अर कपड़े की दुकान पर लाग रहा है, और उन्हें ना धन चाहिए, सिर्फ छोरी छोरी चाहिए, उड़ै कर दे। कपड़े की दुकान पर लाग रहा है, के कमांदा होगा स्याणी हो? अपना तो पेट पालेगा और अपनी बीरबानी का, और वो भूखा ही मरे सै, अपना घर तो चला रहा होगा, और तू टाटा बिड़ला टोहेगा इब। फिर भी कोई ढंग का देख लेंदे, अर बाकी देख लिए जब बढ़िया छोरा ना, बढ़िया इज्जतदार परिवार हो, अर तो बतला लिए तू उसते। माणस बढ़िया बतावै थी वा, न्यू कहती माणसां की गारंटी मेरी सै, अर बेटी नै कती हाथां पर राखेंगे, अर गरीब में का देण में फायदा हुआ है। अमीर तन्नै बेरा गरीब की बेटी नै ले तो जागा हाथ जोड़ के नै, अर फिर बाद में इतनी बिरान माटी कर दे, संगवाणी मुश्किल हो जाया करे। चलो फिर ले उड़ै देख आवांगे। ठीक सै, तो ले मैं रोटी घाल ल्याऊं तेरी। घाल ल्या। बड़ी स्याणी लगाई भैया भी। आगे तै आगे सारी बातां नै आपे मेंशन करे जा है। हाँ, कहण तो लाग रही। न्यू कोनी होया करे। ना, माँ बाप की इज्जत उड़ेगी, भाज के ब्याह कोना करूँ। हाँ, हैं, गतवाड़ में आ री हूँ। देखूंगी, भाई भाभी तै बात करूंगी। हाँ, फिर वे आप कर लेंगे माँ, ताऊ ताई तै तो। हाँ, पहले मैं कर लूँ बात, फिर तू कर लिए घर क्यां तै। ठीक है। ना देख, गलत कदम ना उठावां। माँ बापू तो छोटे छोटे नै छोड़ के मर गए थे, अर ताऊ ताई की इज्जत है, मैं ना उछालना चाहती। हाँ, समझ सके यार तू तो। चल ठीक है, ठीक है, तो फिर मैं गितवाड़ मारूँ, ये लोग गोसे गासे घाल के ले जाने हैं, ताई बाट देखती होगी। हाँ, ठीक है तो। चल। ओहो, मानना पड़ेगा भाई, बहुत कमाऊ बहू लेके आया मैं तो। सवेरे उठदे हाथ लाग जा डांगरां का काम करण ने। तो फिर के करूँ मुकेश, तन्ने तो बेरा है, एक तो घर क्यां तै ऊपर को ब्याह करया आपां ने। काम करूंगी तो सबने प्यारी लागूंगी। और देखिए, माँ के दिल में भी एक दिन जगह जरूर बना लूंगी मैं। और माँ ने कुछ भी काम ना करण दूँ। यार माँ, या बात तो मन्ने माननी पड़ेगी मंजू। देख, घर के जिसने टोह के ल्यावां हैं, ब्याह करके ल्यावां हैं, उनने तो नू हो जाए, बस म्हारा ब्याह हो गया, उन तो हमने राज करना है। पहली बहू मैंने इसी देखी है जो इस घर में आके नू सोचा है कि भाई मन्ने नौकरां की तरियां काम करना है। अर मैं नू कहूँ, हर एक औरत जो इस तरियां तै काम करण लाग जा ना, अपना घर समझ के ना, उसने संभालण लाग जा, उसकी देखभाल करण लाग जा, तो मंजू सब घर स्वर्ग बन जाएंगे। सबकी अपनी समझ होवे है, और जिसी मेरे में समझ है, इसा मैं काम करण लाग रही हूँ। नू कहा करें, आदमी चाम का प्यारा ना होया करे, काम का प्यारा होया करे। तो फिर माँ भाभी का ये सारा काम करेगी या मेरा भी किमें करेगी? आ जा एक बार, उन दो बुरशटां का प्रेस करके दे दे मन्ने। देखिए, या भी किसी हो रही है, अर जै कहंदी हो तो मैं भाभी ने दे दूँ। क्यों मेरे करे कराए पे पाणी फेरा करे हैं? चल, आऊँ हूँ मैं। आ जा तो फिर, तावली आ। जी ना लागता कती मेरे बिना, गेल गेल आ। ले भाई, खेत में जावां। शीशे भी साफ कर दिए दोनों, दोनों मुंह दिखे है। कित जा है? खेत में जाऊंगा। तन्ने बेरा या किसकी है? अरे फिर के हो गया? किसे की, अपने घर की तो सै यार। चंग रहेगी वा, उसकी चीजां का हाथ ना लाया करे। जा, पाछे चला जा, खेत में जाना है तो। भाई, तन्ने कसूती चिंता बड्डी बहू की तो। हाँ, बड्डी बहू की चिंता कोन्या, मन्ने तेरी चिंता है। फिर तड़के तड़के छात पर करेगा उठक बैठक, ये पाया पाया जागा तो किमे घटेगा यो साला? तो इस पर जल्दी आ जाएगा, फिर मन्ने पंचायत में जाना है। पंचायत में के करेगा? तन्ने कोनी बेरा, कप्तान का रोला मच रहा सै। ओ, उनका तो तीसरे दिन का काम सै। वा एक बहू आ रही नंगड़, बेशरम किते की, डटती ना वा। नंगड़ क्या था, वो तो उनका घर का रोला किमे, पूछांगे के काम है, फिर फैसला करांगे। और मैं तो तन्ने कहूँ सूं, छोटी बहू ने के ठा रखा है, जिसी सोच तेरी बड्डी बहू खातर है ना, इसी सोच छोटी बहू खातर भी बना ली। क्यों, मन्ने के कह दिया उस ताईं? मन्ने तो कुछ भी ना कहा है। अरे, वा छोटी बहू तेरा आगे आगे काम करे भाज भाज के, और देख मम्मी मम्मी करी जा है, फिर भी तेरा ओड़ मुंह रस है, हैं? देख, काम तो करेगी, काम करण के बाहर जाएगी। और रही बात मम्मी जी मम्मी जी की, फालतू की गम्फी मेरे तै भरी नहीं जा। और काम की बात मैं करण लाग रही सूं, और फालतू है ना, मेरे तै उम्मीद ना रखे। जिसा प्यार प्रेम सै ना, उसा ही रहेगा। वो तो मन्ने भी दिखा सै, किस तै कितना प्यार सै, किस तै कितना कोन्या। बड्डी बहू दिख ज्या, कोली में लेण हो ज्या सै, प्यार तै बात करे सै, और छोटी दिख ज्या, जीभे माखन थोड़ी पड़ ज्या। के? अरे मैं तो ठीक कहूँ तेरे तै। हाँ तो ठीक ना, अपने धोरे रख, मन्ने लागेगा ना, उस दिन देख लूंगी। इतना चल रही है गाड़ी, गिरडन दे। ठीक सै। अरे ना ले जाइए। कोन्या ले जा, कपड़ा तो के मार के खड़ा कर दी इसने। घबरावा क्यों है? या तो छोटी सी बात थी, ईब कर ल्यूं घर क्यां तै बात है। माँ, सुणे है के? एक बार आइयो। भाभी, कदे माँ अर भाई छोह में आ जा। के कहती बेटी? आजा माँ, एक बार उन्हें भी आ लेने दो, एक बार वो करवा लो। आ जाओ। कुछ ना, बात इसी है कि देख, या किसे ने ना चाहवे है, अर है ना, उससे ब्याह करना चाहवे है, तो आप लोग भी समझो। फिर या तो बढ़िया बात है, इसमें बता। देखा, मैंने कही थी ना समझेंगे, ऊँ घबरा रही थी बावली। रेखा बेटी, हमने कुछ कमी छोड़ दी के तेरे में, माँ बाप बनन में? बेशक तेरी ताई हूँ, मन्ने हरीश तै प्यारी लागे है। इतनी बड़ी बात तन्ने क्यों छुपाई म्हारे तै? माँ, या पहले ही डर रही है, आप तै ही बताई, मेरे तै ही बताई, एक ही बात है, कोई बात ना। डरण की कोई जरूरत ना है बेबे, छोरा तन्ने पसंद सै ना, तो कर लेंगे माँ बात, दिक्कत के है बताओ? बेटा, म्हारी खुशी तो रेखा की खुशी में ही है। देख बेटी, करेंगे गोद पे, कह दिए, देण लेण ना कुछ नहीं है म्हारे धोरै। ना ताई, मैंने घर के सारे हालात बता राखे हैं उन ताई। वे न्यू कहें थे सुखी छोरी छोरी चाहिए, मतलब मेरे तै वो करेंगे वे, उन्हें दहेज ना चाहिए। देख, कोई बात कोनी, जिसा माड़ा मोटा जिसा बनेगा उसा करा भी के। हरीश। सजन, न्यू ने बताई मैं आऊंगा। अरे हरीश, बाबू कित गया? अरे बाबू तो सत्तर कान जा रहा है। अच्छा। हाँ, हाँ। माँ। आ गया राम राम। हाँ। बालक ना लिया? ना, बालक तो माँ उड़े रह गए, वो बालक स्कूल में जा ना ज्यादा। सही बात। हाँ। थारे तो एक बात करनी थी। बता भाई। वो रेखा का ब्याह की टेंशन कर रहे थे ना। बेटा, रेखा ना तो हम खुद ही टेंशन फ्री कर दिए। न्याल हो गए जमा। अच्छा, ऐसा क्या हो गया? अरे, उसने आपे देख रख्या से एक छोरा, और उसे के टापा टपाई देंगे, खर्चा बच जाएगा। बस ना भुंडे अच्छे होना, न्यू कहना कि मेरी इसी जगह ब्याह कर दिया, कुछ दिया ना लिया ना, जिब आपे ही पसंद करे है, तो उसमें म्हारा के रह गया बेटा? अरे सुन भाई। सुथरे भी रह जावांगे, कल न बटेऊ राजी राखो, दुखी राखो, आप ने कोई मतलब नहीं। अरे मेरी भी सुन लो, जित काका ने पहल्या नी रिश्ता कर रख्या था, ब्याह राखी थी, कहने का मतलब है। हाँ, हाँ। उनके किल्ले रिपोर्ट में आ गए, 4 करोड़ का। 4 करोड़? अरे ससुर, न्यू कहते वो तो कति नंगड़ हैं। माँ नंगड़ पहल्या थे, इब कोन्या। एक किल्ला 1 करोड़ का गया, चार किल्ले थे उनके। बस तो भाई। बस तो के माँ? उड़े भेजेंगे फिर तो छोरी ने। और फिर तो पासा पलटना पड़ेगा। ठीक करया इब भी ओए बादशाह, ठीक टाइम पे आ गया तू। ना तो इब हम तो इसके 5-4 दिन में अपना काट दें रहन दे। अरे एक बात और है, वो केस तो पहले ब्याह कर रहा है। जिस रेखा का ब्याह था। हाँ, खुशी की बात तो या है माँ। अरे बूच, इसमें खुशी की बात कौन सी हुई फिर? उन्ने जब पहले ब्याह कर रखा है, तो म्हारी ने कुकर रखेगा वो? अरे या तो बात से, हक ल्यांगे अपना। सही बात से, ब्याह करया था तेरे काका ने। न्यू बता, बामण कौन सा और ढाल के वो करेगा? जिब आके चौगरदे को हंडा दिए और खुद अपना कन्यादान करके जा रहा अपनी बेटी का, तो उसमें कौन सी बड़ी बात से? क्यों नहीं मानने छोरी? न्यू मतलब हक मिल जाया करे। अरे मिल जाएगा क्यों ना, बेबे ने खंदावांगे उड़े। ल्यांगे, लठ बजा के ल्यांगे, न्यू ना देंगे तो। बात तो ठीक है भाई, वो पाछे सी प्रकाश और ने केस भी करया था। हाँ। बन्या बताया ब्याह क्यों कर लिया उसने, वो तो फंस गया अपने ठाडे। फिर पाँ तले पाँ है बेटा, मौका ना चूको इब। सही कहा माँ या बात। फिर सोचा के है बेबे, जा आ एक बार, तेरे ताऊ ताई ने तो इतना खर्चा लाए रखा है। देख ले रेखा, हम तो तेरी बात न मानने गए थे, अरे भी मानने रहे, हाँ, बढ़िया ढाल कर देंगे, बता। न्यू बता बेटी, तू इतनी भड़क क्यों ले रही है? ओ कौन सा तन्ने राख्या बैठा जी, वो पहले ही प्रथा कर रहा। बस हम तो न्यू चाहवे हैं, अक तन्ने उड़े तो हक मिल जा, और जड़े तू कहवे ना, उड़े तेरा ब्याह बढ़िया ढाल कर देंगे, रुपये ला के ना अच्छा दहेज देंगे, मेरी बेटी ने इज्जत ते ब्याहवांगे। और हक मिल के जा सै तेरा, तेरा तो अधिकार साधा लेने का उड़े। बेटी, तार दे म्हारा भी शान हा, ये बालक भी कामयाब हो जाएंगे, 2 रुपये आ जाएंगे। हमने तो कोने चाहिए बाबू, न्यू है, इसे का वाणा थोड़ा सुथरा हा हो यार ने, तो सही रह भर, गांव में भी वाहवाही हो जा रे। सही बात, सही बे, एक तो म्हारा ब्योंत कोन था, जिब तो हमारी मजबूरी थी, अक पांच आदमी बुला के भाई माला गलवावे, और जिब न्यू तो या अपना हक ले लेगी, अक हमने के करना है? और की बात माँ, उड़े जाके ने लठ ते दिवावांगे, न्यू ना मानने तू, हम दोनों जाएंगे गेल्या। देना पड़ेगा, धोखा कर रख्या से, रेखा गेल धोखा करया से, बिना बताए ब्याह करया है क्यों उसने? या उससे की तो गलती है। फिर गलती की सजा तो मिलनी ही चाहिए। हाँ, फिर जब भी मिलेगी, दोनों भाई जाओ बेटा। अरे बुआर ना करो भाई। हाँ। ये तू तो बोल के बता दे किमे ठीक सै अक नहीं। मैं के बोलूं, जो तुमने ठीक लगे। देख बेटी, या गारंटी तू मेरे पे ले ले। अक जिब वो पहले ब्याह कर लिया अपनी मर्जी तै, वो उसने नहीं छोड़े और तन्ने राखे कोन्या। और फिर दूसरी बात माँ, कौन सा उड़े रखांगे ना, इसकी मन पसंद आले के तो ब्याहवांगे फिर। वो तो मन्ने कहे ना दी, सिर्फ तू अपना हक ले ले उन पे। तन्ने घबराने की जरूरत कोन, तू म्हारे ऊपर छोड़ दे बस। म्हारा भरोसा तो कर दी होगी बेटी थोड़ा मोटा। देख लो ताई, मैं तो के बताऊं, जो तुमने ठीक लागे। ठीक से, तैयारी कर तू चालण की, सजन। हाँ। कर दे चढ़ाई। कर दिया दो, सारा सौदा तैयार करके आ रहा हूँ मैं, नू ना घबराओ तू। अरे भाई, दबना नहीं है, छोरी का हक दुआना सा हक से। दबाएंगे क्यों माँ, जब हमने बेरा पाट गया सारा सौदा, दबा दो ही बुएंगे। जमा छाती में रैद कर देंगे अगले के, वो तो हाथ जोड़ के देंगे। देंगे, देना पड़ेगा। हाँ। इसमें दूध धरया था कल और सारा फूक गया यो, बेरा ना उतर। रीना। हाँ? हाँ बेटी, तुम दोनों कासणा पे बैठ गई, वो पानी आ रहा है ताजा, हैं, और मैंने सोचू थी मैं अर मंजू जाके ना बोला तेखा खोल ल्यावां है। तो माँ ले जा मंजू ने, दो चार कासण रह गए, मांज लिए तो सारे। फिर माँ मैं धो ल्याऊंगी लत्ते तो। ना, ना, कोई ना, आ जा, मैं नलकी तो पकड़ लूंगी और के मैं ना करूंगी तो आ जा। हाँ, धो ले। चार कासण रह रहे, मैं धुआ ये धो लेगी, आड़े के करेगी बता। वो पानी लिकड़ जाएगा। जा ले। हाथ धो जा। आ जा। और कासण मांज कर ना, और रोटियां काट कर लिए, आकर ना रोटी खा लेंगे। तो माँ फिर तू नू कर ले, याड़े खाना पीना कर ले, मैं धो ल्याऊंगी लत्ते ते। ये खावां तो तीनों बैठ के गे, और वो काम भी हो जाएगा, गल गल निमट जाएगा। अर मन्नै तेरी भी दया आवै है, न्यू ना सोचै अक सासू कट्टर है। हाँ, पहले सोच्या करती मैं, पर इब तो अच्छी लागै मन्नै तू। संजय। हाँ भाई। वो देख भाई, माँ, भाभी, मंजू, तीनों के तीनों देख कितने प्यार तै रहण लाग रहे हैं। हाँ। सही कहा करता तू, सब्र का फल मीठा हो है। नहीं तो मन्नै तो न्यू सोच ली थी भाई, माँ उरै रहण नहीं देगी अर मन्नै तो बाहर ही जाणा पड़ेगा लिकड़ के नै। भाई, कुछ परिस्थिति इसी हो हैं, अक माणस नै धैर्य राखणा पड़्या करै। अर वो कहा करै ना, सहज पके सो मीठा होए, थोड़ा टाइम तो लाग्या, इब देख क्यूकर घुल मिल रही हैं। तो मैं तन्नै कहूँ संजय भाई, मेरा भी यार किते काम की सेटलमेंट करवा तू, फेर न्यू है देख, माँ नै तीनों चीज़ां का सुख मिल जाएगा, बहू भी आगी अर दोनों भाई आपां कमाण लाग जावांगे, और के चाहिए? अरे काम की चिंता तू क्यों करण लाग रहा है? ये पीसे आ जाएंगे जमीन के पूरे 4 करोड़, बढ़िया सा शोरूम करवा दूंगा भाई का, अपणा बैठा रहिए। इब तुम दोनों जणी आड़ै खड़ी खड़ी बतळाए जाइयो, इतना पाणी चल्या जागा। अच्छा, जा। मौसी, राम राम। राम राम मौसी। राम राम भाई। और पिछाणे कोन्या? पिछाणे कोन्या मन्नै। मेरा मौसा जाणै है, तेरे कोनी पिछाण में आवां। अच्छा। हाँ। सुणै के? क्या हो गया? आइए मखा एक बार। ये बाळक आ रहे हैं। राम राम मौसा। राम राम मौसा। राम राम तो भाई ठीक सै, तो मेरा पिछाण में कोनी आए। बता दो। आए हो, बताओ। मौसा, वो जयपाल नै तो जाणै थे आप। भाई जाणूं सूं उसनै अच्छी ढाळ है, वो मेरा जिगरी दोस्त था, ये तो भाई भगवान नै प्यारा हो गया बेटा वो। तो मौसा वो म्हारा काका था, अर या उसकी छोरी सै। हम तो थारी अमानत नै थारे घरां छोड़ण आए सां। अमानत? अमानत? म्हारी अमानत क्यूकर? तो ब्याह करया था मेरा काका नै, मेरा मौसा नै, इसका, रेखा का अर मुकेश का। मेरे तो दोनों छोरे ब्याह रखे हैं, कद कर दिया ब्याह? अरे मौसा नै बेरा है, बचपन में करया था इनका। हमने ब्याह क्यूकर दिया? हम घरां बिठा रखी, कै साल हो गया हमने यार। अरे वो किसा ब्याह था, जाड्डां का टेम था भाई, और सिखां थे सारे जणे, और ये छोरी का हाथ मुकेश का हाथ में दे दिया था, और चक्कर कटवाए दिए थे न्यू ही। वो तो न्यू ही था भाई, किसे ब्याह थे वो। तेरे नां का था न्यू ए, ठीक है, म्हारी तो उस दिन की हमने म्हारे घरां बिठा रखी सै। अर मेरा काका कह के नै मरया था, अक वा नूर नू बात हो रही है। ये खुट्टे रोपणे जरूरी थे के तन्नै, हैं? क्यां तै चक्कर कटवावै था? आके धोरै बैठ के छक भी सकै थे, अर मेरा मुंह माथा ना फूक्या तन्नै आज ताईं, हैं? स्याणी, मन्नै तो घूंट घाट मार राखी थी, कोनी ध्यान रहा के, भाई, इसका खाया पिया भी याद कोनी रहता, ब्याह कड़ै याद रहता, और कितने साल की बात होगी। इब मुकेश कै तो या बहू आ रही है। इसकै ना रहंदा होगा, म्हारै तो याद है जो म्हारा काका कह गया था। अरे एक और बात बताऊं, पुलिस भी बुला सकां हम। हमने बिना बताए ब्याह कर दिया, बहू तो तेरी या सै। वो मेरी बहू अर मन्नै बेरा ए कोनी, किसी बावली बात करो भाई। अरे तेरे बाबू नै बचपन में आग आगे तै हंडाए थे तम। पर माँ, बचपन का ब्याह कौन मान्या करै? इन तै बूझ ले कौन मान्या करै। हाँ, मानण लाग रहे रे। तो ये तो तुमनै बेरा पट गया ना, यो ब्याह दी अपनी नै, ले जाओ और किते ब्याह लियो। हाँ, हम ना ले जावां, हम तो आड़ै छोड़ के जावांगे। ए बेटा, होगी। मेरी बात सुण, इब के इसकी फीत टूटगी, हैं? के बात होगी? बेटी बाप कै सै, अपनी नै ले जाओ और किते ब्याह लियो। न्यू क्यूकर ले जाओ? 18 साल हो गया, बाट में ध्यान दो। तो फिर भाई और किते गेड़े करवा दो। न्यू ना होया करै मौसा। उसमें बात थी भाई वो। तो न्यू ना होया करै तो यार, तू बावळा है के? न्यू देखै ना, मेरै बहू आ रही है, कड़ै रखेगा इन्नै न्यू धक्का तै? या तो इब आड़ै रहवैगी, इसा हो तो इसनै छोड़ दे ना दूसरी नै। तू के खड़ी खड़ी देखै सै, जा ना भीतर नै। ला यो बैग। अर किमें परेशान करै नै, 112 फोन कर दिए अर दूसरा फोन कर दिए म्हारै धोरै। फिर हम जाणां अर ये जाणै, ठीक है? जा। न्यू किस तरह जा, यो कोई मतलब है? अच्छा। ए मेरी बात। घर सागली का। तो यो न्यू घर कौन, न्यू कौन बाड़्या करै बाहण जबरदस्ती तै, हैं? अर ध्यान राख लिए मौसी। ठीक सै मौसा। ठीक सै मौसा, हम चालां। ओ भाई, भाई, कित जाओ रे? अरे, यो जिਉਂदा सांप मेरे गळ में क्यों घाल के जाओ सो? मैं न्यू कहूँ हूँ, म्हारी छोरी नै परेशानी नहीं हो जा। जब परेशानी होगी ना, सारा कुणबा जेल में पाओगा, देख लियो क्या हाल होगा थारा फिर। ओ भाई, घणी फालतू बात ना करै म्हारे गेल। इब उरै नै आ। के सिस्टम करवा दिया बाबू? के बेगन रोप राखे थे ना ये, हैं? किसे नै सच्ची कही है अक तेरे बरगा आदमी जिस घर में हो ना, उस घर में इसी तिसी न्यू होया करै। बाबू, एक बार मेरी और बता दे, इसका तो नहीं किते और करवा रखी? राख्या असिस्टेंट तन्ने? मन्ने तो बेरा नहीं है बेबे, इससे तो बूझ लिए कदे और भी आंते हो। और मेरे तो याद भी कोनी भाई, मामा बाबू के लग देखे जा बड़ा। इसका खुद याद सै, हैं? कई साल की बात होगी, मैं भी के करूं, को ध्यान रहा ना भाई मेरे तो। ना। रहेंगी के? ये माँ, मेरी बात सुन ले, सारे के सारे काम करण लाग रही है वा, और अच्छी तरियां तै रहवै है, उसने काढ वा कौन बड़ी है भीतर। हाँ, तो काढ देंगे, चिंता ना करे तू, मैं तो कती भी ना बनाऊं अपनी बहू, उसके तेवर देखे सै। बोली भी कोना। हाँ, कह बच्चा आए आए करती रहेगी। फिर आइए एक बार। वो नु का जेल में गेर देंगे भाई। तो बाबू उल्टे काम करेगा तो होएगा, और मैं नहीं केस करूंगा कि मेरा बाल विवाह कर दिया, छोटा था जदे, मन्ने बेरा ही नहीं। अब तू भी मरवाओगा रे मन्ने। और के? हे भगवान। भाई, ढाकी बात डायरी में लिखनी चाहिए भाई। हाँ? के डायरी में लिखा था? अरे मंजू, मेरी बात सुन। अरे ऊपर तो ना कूदिए। मर जाण दे मन्ने। कितने की भी ना छोड़ी, मेरी जिंदगी खराब करके धर दी तन्ने। मेरी बात सुन, मन्ने तेरा सारी बात तेरा आंख्यां के आगे होई है। मन्ने खुद ने कोनी बेरा था मेरा ब्याह हो रहा है, और बालक था यार जब तो मैं। तो फिर कित आ गई या? मन्ने के बेरा कित आ गई, मैं कितने दिन तक तेरे धोरे रहूं हूं ना, और मैं तो जानता भी कोनी है यार। मैं तो कितने जोगी भी ना छोड़ी, मैं तो अपने घर ने भी ना जा सकती, सब कुछ तो छोड़ के आ गई थी तेरे गेल्या। अरे तो फिर मैं भी तेरे गेल्या ही खड़ा हूँ मंजू, किसी बावली बात करे है, इसी बात नहीं सोचा करे है। फिर वा तो आ गई ना इस घर में, छोड़ के उसके घर के, इब ना जावां किते भी। क्यां तै कोनी जावां, काढांगे ना आपां। काढ ली तै, मेरे तै सुथरी भी है वा। सुथरी तेरे तै वा? अरे मन्ने तो देखी भी कोनी तेरी कसम। अरे तेरे तै सुथरा मन्ने कोई कोनी लागता। नीचे आजा, आजा। मन्ने कोनी जाणा किते भी, मन्ने मर जाण दे तू, मन्ने कूदण दे। मंजू देख, आपां देख वादा करया था ना, एक दूसरा के साथ जीवांगे, एक दूसरा के साथ मरांगे। और जब तन्ने मरना है तो चाल ले, मैं मर जाऊं तेरे गेले फिर। ना तो फिर आजा फिर नीचे। बेबे, क्यों भीड़ मचा रखी है, हैं? हम तने जानते ना, पछाणते ना, अगले का ब्याह हो रहा, दो दो बहू रखेगा के वो, है? अरे भी, तू तो इतनी सुथरी है, कोई भी छोरा ब्याह कर लेगा तेरे तै। इनकी हंसती खेलती जिंदगी क्यों खराब करे है तू? सुथरी तो तू भी घणी है, तू भी चली जा न छोड़ के आड़े तै। या क्यों चली जाएगी? तो फिर मैं क्यों चली जाऊंगी? ये तू न्यू बता, तू मुकेश ने उस टाइम पे इसा के जाण्या करती, वो देख लिंग रहा था। हाँ, तो फिर के बात होगी? मन्ने तो मेरी माँ ने जब न्यू बताई थी ना तेरा ब्याह हो रहा है, उस दिन की करवा चौथ राखूं सूं। ये करा तू बावली बात, ठीक सै ना? तो है ना, जब न्यू लुगाई ने बेरा पट जा ना कि इसका ब्याह हो रहा है, वा लुगाई एक मिनट कोनी लगावै उड़ै। तो ब्याह बात की जाणे मन्ने पाटी है ना, और अपने हिंदू धर्म में जो पहला ब्याह हो ना, उसे की मान्यता हुआ है। हमने बेबे, उसने तो ब्याह मानना है के? किसने? मैं तो ना मानती, पर मैं क्या क्यों मानेगी? और तू क्यों मानेगी? ब्याह तो मेरा हो रहा और तेरे छोरे का हो रहा, हम मानां सां। वो भी ना मानता। वो भी ना मानता। मान जाएगा। वो तो सिर्फ अपनी लुगाई ने मानना है। हाँ, और ना लव मैरिज करके लेके आया था। हाँ। तो उसने बेरा ना था ना उसका ब्याह हो रहा है, या गलती थारी सै, तमने उसकी बताई कोन्या। तो बतानी के थी, जब ब्याह होया है कोनी तो बतानी के थी? अरे वो तो उसका बाबू, के बाबू की बात कर रहा है। बाबू ने छोड़, मेरी माँ ने ना बेरा था। हाँ, तो ना बेरा था ना किसे ने, बेरा पट गया ना, तो ये मैं आड़े ही रहूंगी, मैं हूँ इस घर की बहू। हाँ, ये किसी लुगाई है यार? अरे, उसने कड़े भेजा बेचारी, घर तै पां ठा के वा री। तो फिर मैं के करूं इसमें? मेरी गलती थोड़ी है, मैंने थोड़ी बजाई थी। तू मेरी बात सुन। मैं उससे की बात ना सुनती। बेटी, मेरी बात, एक बात और सुन ले। है इस घर के, आराम तै सुनता नहीं सासू की टिकाई तै। देख, वा तो रहेगी उस धोरै। 112 पर मिलाऊं, मिलाऊं के? अक न्यू मान जाएगी। करड़ी लुगाई है पर माँ, या तो किसी और का भी ना बसावे। किसे का ना बसाऊं, इस्से का बसाऊंगी। हम तो समझाण आए थे, जब या अपने हाथां तै बेगन करण लाग रही थी, बेबे, हम तो के कर सकां? हाँ। तो हमारा करेगी या। उठ ले बड़े। हैं? उठ रे हम तो। ओ छेड़े, ओ कुए कुत्ते, वा कोनी मानती, बात के लाने का है। करोगे 112 पर फोन? हाँ, भीतर मत जाइए। भीतर ना जाओ, मेरी तो मानत है। तो भाई, मेरा कमरा है, मैं भीतर ना जाऊं, उसने तो हम बाहर ले जाओ ना। अरे ऊपर ले में हो जा सेट। वा तो न्यू कहे, कमरा भी मेरा है, तू भी मेरा है। उसका ऐसा कहना। ना, आपां दूसरी जगह रह लेंगे। तै दूसरी जगह जागी, बेबे? उड़ै नहीं आ लेगी के? किसी बावड़े हैं ये? किसका है? हमारे घर तो है, वो बताया हूँ। 112 आ गई तो इज्जत के फलूदे से रन देंगे भाई। तो भाई, तीन-चार दिन हो गए, ना तो कोई मुंह तै बोलता। हाँ, जित भी जाके बैठूं, उठ के चाल पड़े उड़े तै। इसी हो रही हूँ मैं तो कती। फिर मैं के करूँ? अच्छा, चल फिर इमोशनली बात करके देखूँ, दिखा बात बनेगी तै। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, चल कोशिश करके देखूंगी। अच्छा, राम राम। सब ठीक हो जाएगा मंजू, विश्वास रख तू। ठीक हो जाएगा, मन्ने तो नहीं लगता कुछ ठीक हो जाएगा। आ जा। मुकेश, एक बार मेरी बात तो सुनो। के बात सुननी है तेरी? यार, इसा व्यवहार क्यों करण लाग रहे हो मेरी गेल्या? व्यवहार भी हम करां, व्यवहार तो तू करण लाग रही म्हारे गेल्या। मन्ने के गलत करया है? मेरे तो माँ बाबू भी कोनी, एक तेरा ही सहारा है, और तू न्यू करेगा मेरी गेल्या, तो मैं किसका सहारा लाग कर रहूंगी? अच्छा, तू मेरे गेल्या करे वो ठीक सै? मन्ने के कर दिया इसा? मन्ने तो जो मेरा बाबू मरते टाइम कह के गया था, बस उसका प्रण निभाण लाग रही हूँ। अरे तो नू तो सोच ले, मेरा तो ब्याह हो रहा है रेखा, अर तू धक्का दे नू कह मैं रहूंगी। तन्ने लागे नू धक्का दे रह जाएगा कोई? सही कहण लाग रही है मुकेश या। मंजू, तू ये बावली बात ना कर, पहले भी ये बात समझाऊं था तन्ने। मैं भी कई दिन की यही बात सोच रही थी। देख, मेरे तो माँ बाप सब कोई है, पर इसका के कसूर है? इसके तो भाई छोड़ गए ना इसने आड़े, जो खुद के भी कोन्या थे। इसका तो माँ बाप भी कोन्या, किसका सहारा रहेगी? फिर माँ बाप ना हो तो बेबे न्यू किसे होती अपना सुहाग दे देगी के तू? अरे मैं न्यू कहूँ, इस तरह की बात करने ते है ना, अपना दिल ना छोटा ना करे, और ना इतनी बड़ी धनवान बने कि तू, मैं तेरे इस्ती सौंप दूंगी। बावली बात नहीं करया करे। तो मंजू सही कहो है, एक बात बता, इसका तो माँ बाप भी कोनी, या तो ना तो आड़े रहण की और ना माँ उल्टी जाण की, या के करेगी इब? मरे पेंडा छूटेगा फिर तो इसका। सही कहण लाग रही है रीना। देख मुकेश, थारा तो ब्याह हो रहा है, इनके घर के भी माने हैं, और या भी तन्ने अपना आदमी मान रही है ना, तो तू इसने अपना ले। मेरा के है, मैं तो चली जाऊंगी घर ने, माँ बाप अपना लेंगे मन्ने। अरे तो मैं बताण लाग रहा, एक बात बता, नू कोई भाई घर ना छोड़ के जाया करे के? किसे घर के हैं इसके? सगे तो सै कोनी, जब तो रोना पड़ रहा है ना, इसके घर के सगे थे वे भाई, मर गए। तेरा मन मानता हो तो अपना ले इसने, जब मंजू राजी हो तो। तो मैं दोनों दो दो रखूंगा मैं। ना, तो मैं कहण लाग रही ना, मैं चली जाऊंगी, मैं बसा लूंगी अपना घर बार, और तू भी अपना घर बसा। ना मंजू, ऐसा कोनी होगा जिसा तू कहे। क्यां तै ना हो सकता मुकेश? मेरे जीते जी ना हो सकता होगा ना, मेरे मरे पाछे तो हो जाएगा ना। मैं मर जाऊं हूँ, फिर तो थारा घर बस जाएगा। पागल हो रही के तू? मरण की कहण लाग रही बार बार में। ठीक सै, राख लूंगा मैं, अपना लूंगा इसने। अरे इसने? भाई, 4 दिन हो गए इसने, या आई है ना, जद तै नू लाग रही है, मैं मरूंगी, उसने राख। बड्डे छोटे की इज्जत का मान राख्या करे, तेरा बाबू ने जबान दे राखी है, उस छोरी ने देख ले, बाबू उसका हॉस्पिटल में पड़ा है, उसकी आखिरी इच्छा थी, वा पूरी हो जाएगी। मेरा के, मैं तो घर ने चली जाऊंगी, ये बात करे भाई। तो बेटा न्यू कौन करया करे, जुकर तू करण लाग रहा है? माँ, तू कोनी जाणदी इसने, मैं जाणू हूँ। फैसला लिया है। मेरे तो घर के मेरे तै बहुत घणा प्यार करे हैं, मैं जाऊंगी ना तो वे राख लेंगे। ना मंजू। ठीक सै भाई। ना माँ, कुछ ठीक कोनी। अर मंजू, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोना, मैं चली जाऊंगी आड़े तै। ना, तू कित जाओगी बावली? मैं तो मजबूर थी, मेरे भाई यार जबरदस्ती छोड़ के गए थे मन्ने आड़े, जमीन के लालच में। जमीन के लालच में? हाँ, अक तेरे हिस्से की जमीन लिया। या बात सच्चाई है, अक इनने करया था न्यू बालकपण में ब्याह, पर मैं इस चीज ने मानती कोन्या। मैं किसे और ते प्यार करूँ हूँ। मैं बस अपने भाई हर के कहण तै आड़े आ गई थी। अर हाथ जोड़ के ही थारे तै माफी मांगू हूँ। थारी फैमिली में बहुत घणा प्यार है। अर शुरू दिन की मैं भी देखण लाग रही हूँ, कितनी सुथरी ढाल तम रहण लाग रहे हो। अर देख, मेरी खातर क्यूकर तू त्याग करण ने राजी होगी। मेरा मन ना मानता इस चीज ने। मैं चली जाऊँ हूँ आड़े तै। कित जाओगी रेखा? कोई बात कोनी रीना, मैं बताण ते लाग रही, किसे और अच्छा, तो ये वो हवाई पट्टी में 4 किल्ले के ना, तो उन खातर ये लालच मारे हैं। नहीं। बहुत भूंडा टेम आ गया भाई। भाई, नहीं इतना तो सोचना चाहिए था, बेबे कहा है इसने, वे नुए धक्का तो छोड़ तो के। कौन सी सगी है भाई, चाचा की है, हैं? के बात होगी? उन अपने दाव पेच ला दिए, अगली का समझ में आएगी, अगली और किसी ने प्यार करा है, जरूरी है उससे के घरां जाणा है? अपने जिस गेले प्यार करा, वो गेले ब्याह कर लेगी। अरे इसका दिल शीशे की ढाला साफ था। अगली ने बता तो दी। हमारे आगे बताई है इसने। तो बाबू, तेरे तो यार दोस्त की छोरी है, टेक they sir पै हाथ, बेटी मना के ने, अर आड़े ते विदा करिए इसने। ए बेटी, चिंता ना कर, मैं तेरा बाबू सूं, तो मैं तेरा कन्यादान करूंगा। अर उस छोरे की हमने बता दिए, हम बात कर लेंगे उड़े जाके ना, कह देंगे हमारी छोरी है। और जो ये बात है ना, तो उड़े जाण की जरूरत भी नहीं है तने। आण दे उन, आराम देखांगे फिर। हाँ। ठीक सै बेटी। ये बात पाछा आड़े रहेगी, इस घर में कित्ते जाण की जरूरत नहीं है। म्हारे घर तै तेरी डोली उठेगी। अरे माँ, इसने भी कह दे। लिया है। इसने भी कह दे, या भी कहे जाऊंगी। इसका तो मुंह मारूंगी मैं खींच कर ना, बत्तख से मुंह आली। जाकर चा बना ले दो घूंट सारा ताईं। देखी सा खुशी का माहौल होया है। एक बात ना, सारे राजी कर दिए। और के? चल। आ जाएगी। चल बेटी। ठीक सै रेखा। बांध मुकेश कर मेरा फौजी दोनों। आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने